प्रेजेंट डुगरिया फिल्म्स डेगाना, डेगाना। म्हांके बार कांई महीनो खांड पहली एक बीडीओ साहब आयगा चेकिंग करबा स्कूल में, म्हाळा गांव में। मेजर साहब, बीडीओ साहब आया चेकिंग करबा। बीडीओ साहब आर छोरा ने पूछ्यो सवाल, बताओ बच्चों, तुम्हारे 5 किलो पाणी में आवे जकी एक छोटी बाल्टी है? छोरो कियो, हाँ है सा। और एक 10 किलो पाणी में आवे जती भी है? कियो है सा। बताओ, 5 किलो पाणी में आवे जकी बाल्टी ने नलके नीचे मेलां, बा 5 मिनट में भरीज जावे। तो 10 किलो पाणी में आवे ने बा बाल्टी कत्ता मिनट में भरीजी? छोरो कियो, 7 घंटा में। 7 घंटा में? अरे, 5 किलो पाणी में आवे जकी 5 मिनट में भरीजे, जद 10 किलो पाणी में आवे जकी 10 मिनट में कोनी भरीजे? बो कियो, मासा, म्हांके बडोड़ी बाल्टी है ने बा फूट्योड़ी है। तो बस 7 घंटा में भरीजे तो भरीजे, नहीं कोनी भरीजे। दो तीन सवाल और पूछ्या मासा, छोरा ने बैठ्या कोनी सवाल। दूजा छोरा ने पूछ्या, बाने कोनी आया सवाल। बीडीओ साहब रीस कर ली साहब। बीडीओ साहब कियो, मैं तुम्हारा नाम काटूंगा, तुम्हें कुछ भी नहीं आता है। जद छोरा कियो, देखो बीडीओ साहब, थे म्हांको नाम तो नहीं काट सको। कियो, काट ही कोनी सको? क्यों भाई? कियो, म्हांको लिख्योड़ो ही कोनी, काटो कठूं। लिख्योड़ो ही कोनी। क्यों भाई, लिख्योड़ो क्यों कोनी? कियो, म्हे पढ़ां ही कोनी स्कूल में, म्हांको कठे नाम लिखां? जद कुण हो थे? म्हे तो बे ललटियां सराबा आळा। म्हाने मासाब कियो, आ चेकिंग आळा आई जको थोड़ी देर बैठ जाइजो, 10-10 रुपया दे दियां थाने। तो म्हे मांय बैठां, थे जाता रहो, म्हे मांय ललटियां में जाता रहां, म्हारो नाम कठूं काटो थे, आप बताओ। कियो, नकली छोरे? कियो, मासाब, ये क्या तमाशा बना रखा है स्कूल का? तुमने नकली बच्चे बिठा रखे हैं, मैं तुम्हारे खिलाफ कार्रवाई करूंगा। मासाब कियो, देखो, एक बात बताऊं बीडीओ साहब, म्हारे खिलाफ तो कार्रवाई थे नहीं कर सको, लाओ और बताऊं थाने। कियो, क्यों? मैं मासाब कोनी हूं ने। जद मासाब कुण है? मासाब तो म्हाळो छोटक्यो भाई है, जको बो 3 महीना होगा आरएएस की तैयारी करे बो, तो बो घरे ही रहवे। आज बो कियो, चेकिंग आळा आई, जको तू चल्यो जा कर, पांच सात ललटियां सराबा आळा छोरा ने बैठाण ली, चेकिंग आळा पाछा जाता रही और कांई है। कियो, तुम्हारा हेडमास्टर कहाँ है? कियो, हेडमास्टर साहब तो बे बठे बैठा सा है। अरे के रीस कर बीडीओ साहब हेडमास्टर साहब ने जार कियो, क्या तमाशा बना रखा है स्कूल का, तुमने बच्चे नकली बिठा रखे हैं। अरे बच्चे भी नकली, मास्टर भी नकली, मैं तुम्हारे खिलाफ कार्रवाई करूंगा। कियो, बीडीओ साहब, म्हारे खिलाफ तो नहीं कर सको कार्रवाई। कियो, क्यों? मैं हेडमास्टर साहब कोनी हूं ने। अरे जद हेडमास्टर साहब कुण है? हेडमास्टर साहब तो म्हाळो काको है। काको कठे गियो है? आज कांई मंडी के मांयने हगळा गुवार बेचबा गिया, जद म्हाळो काको ही चार बोरी गुवार लियोड़ो, जो गुवार बेचबा गिया है, ब्यालू बगत ने पाछा पल्ली। बे कियो, आ चेकिंग आळा आवेला तो तू जातो रहेगो, तो मैं आयगो। पण एक बात है, म्हाळो काको 10,000 रुपया देर गियो है, कियो, फेर चेकिंग आळा आवे, बाने 10,000 रुपया पकड़ा दीजियो। तो ए रुपया लियो सा। के बीडीओ साहब आ रुपया जेब में घालर के कियो, शर्म आने की बात है। अरे बच्चे भी नकली, अरे मास्टर भी नकली, हेडमास्टर भी नकली। अरे ओ तो मैं ही आयो, अगर साचकलो बीडीओ आ जातो जद थांको कांई वेतो? जद बो कियो, थे ही नकली हो कांई। जद आगे जार देख लीजिए, नोट वाली गड्डी है, 10,000 वाली, आ ई नकली है। एक ही नोट साचकलो कोनी है ईंके मांयने। हगळा नकली, नकली। आपणे जज साहब बैठा, म्हांके म्हाळा गांव में एक जाट के खिलाफ मुकदमो कर दियो पीलवा थाना के मांयने, झूठो। थानेदार जी कियो, देख, एक जमानतियो ले लीजे, बठे वकील कर लीजे, अर अती तारीख ने म्हे कागज पेश करांला। सरपंच साहब, कांई कियो थानेदार जी म्हांके बी जाट ने बुलार कियो, देख डोकरा, अती तारीख ने म्हे कागज पेश करांला कचेड़ी के मांयने, तू थारे एक दो जमानतियो ले लीजे, एक वकील कर लीजे। चौधरी कियो जी, इमें वकील कांई करबा आळो है? ओ साला झूठो है, मैं ही कह दियो जज साहब ने, झूठो टेक्योड़ो है, कोई नहीं पूछ लियो बोली। इमें कांई तो वकील करी, कांई जमानतियो करी, बट आज फालतू बोली बात नहीं करनी यानी। कियो वा तो ठीक है, आ जाजे। कियो आ जाऊं सा। चौधरी सुबह 10 बजे ही पूगो सा कचेड़ी में। जार कियो रे जज कठे बैठे है? कियो ए बी हामली कुर्सी पर, बे लाठा पजायोड़ा है ना लकड़ी आळा, हाँ, बां मूं ऊंचली बी कुर्सी पर बैठे है। कियो ठीक है। आपको तक्योड़ो आर बार ही बैठो आप। ज्यों ही जज साहब आया कियो आपां पहल बहुत, आपां ही चालो परा। जतन जार वो जज बैठो जाता कियो, राम राम सा। जज साहब देखियो, कुण आयो भाई आज राम राम सा आळो? कि हाँ बोलो बाबा, कैसे आए? कियो ओ म्हारे जको ठेकियो है ना, हाळाहाळ झूठो ठेकियोड़ो है। हमें जज कने न तो बीकी फाइल, न कोई बात लाई, जज साहब बारे बैठा ही हा। अर केवे, देखो जी, ओ हळाहळ झूठो ठेक्योड़ो है। थे कोई नी पूछ लीजो भले, गाम में पूछ ल्यो कोई नी, पड़ोसियां ने पूछ ल्यो, थाणा आळा ने पूछ लीजो, ओ हळाहळ झूठो ठेक्योड़ो है भले। थे कोई, मैं इमें फळ नी हिरका रियो हूँ, हाँ, हाची बात है, हळाहळ झूठो ठेक्यो है सा। जर बो जज साहब कियो, देखो बाबा, मेरे तुम्हारी भाषा समझ में नहीं आ रही है, इसलिए तुम ऐसा करो, कोई वकील कर लो। जज साहब कियो। अर के चौधरी बोल्यो पाछो, कियो देखो जज साहब, थे न्याय की कुर्सी पर बैठा हो, थे बोवणी अन्याय की मत करो ने। बड़ा आदमी थे आर बैठे हो, बैठते बैठते मैं आयो थां कने, म्हार कने, थां कने बोवणी हुई है, बोवणी थे अन्याय की करो बड़ा आदमी, शर्म आबा की बात है। न्याय की कुर्सी पर बैठा हो, न्याय की बात करो, या अन्याय की बात मत करो, बोवणी अन्याय की मत करो। कियो अन्याय कैसे? थे केवो ने कि म्हारे थारी बात समझ में कोनी आवे, जको तू उकील कर ले। देखो जज साहब, थांकी बात म्हारे समझ में आवे, थे जकी बोलो ने हगळी म्हारे समझ में आवे। अर मैं बोलूं ने जकी म्हारे समझ में आवे। अब थांके समझ में कोना म्हारी बात, तो उकील करो तो थे करो, मैं तो क्यों करूं बताओ? न्याव करो थे, हाँ। भाई उकील करो तो थे करो जज साहब, बात तो थांके समझ में कोना आवे, म्हारे तो आवे समझ में, मैं क्यों करूं उकील? थे करो समझ में। कती जोर की बात की कोनी म्हार काई। सही बताऊं, अठे डेगाना के मायने पेलकाळा 2 अप्रैल ने कर्फ्यू लागगो, ठा है कोनी ई बात की? हिंदुस्तान के मायने भारत बंद हुगो साहब, बी 2 अप्रैल ने हुयो ने, डेगाना में कर्फ्यू लागगो। कर्फ्यू लागगो तो थाणा आळा चारूं मेर वो कर्फ्यू ही कर्फ्यू लाग्यो। कर्फ्यू में दीख जा जका गोळी लगाई दे सा, बारे ही नी निकळ सके घरूं, यां ने केवे कर्फ्यू। हाँ। अब बी कर्फ्यू कन काई, बी कर्फ्यू आळा टाइम के मायने एक चौधरी लाई पोळ के मुंडा के माचो ढाळ्यो हूतो। अरे के पुलिस आळा के, "हट, हट, उठ।" बो कियो, हुयो काई? अरे उठ, कर्फ्यू में ये यहाँ कैसे सो गए? अठे कियां सो रियो रे? बो कियो, मैं तो रोजीना अठे ही सोऊं। मैं तो रोजीना अठे ही सोऊं सा। अरे रोजीना तो सोवे, पण आज तो कर्फ्यू लाग्योड़ो है ना, कर्फ्यू में क्यों सोए, क्यों यां सोई गयो? कियो कर्फ्यू काई वे, मने बताओ काई वे कर्फ्यू? अरे कर्फ्यू है, बारे कर्फ्यू लाग्योड़ो, कर्फ्यू में बारे निकळ जा ने, बीने सीधो ही जेल में टेकोर के बीके गोळी लगा दियो। चलो, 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 इसको थाने ले चलो, चल, थाने चल। बीने भीर कर लियो टोळ। बो कियो, एक मिनट ढबो तो सरी, ये करो काई, पांच चार पुलिस आ गयो, ये करो ढबो, ढबो, एक मिनट तो ढबो। कियो काई ढबां? यां ने देखो सुणो, कर्फ्यू तो लाग्यो जको चोखो, पण आला बादळा और बीजळियां मेली, ए म्हारो माचो और बिछावणा भीज जाए। आने मैं पोळ के मांय मेल पछे चालूं परो। जल्दी मेल, 1 मिनट में मेल, हाँ, बारे 1 मिनट में मेल्यो सा। बो खट कहण को बिछावणियां ने घाल खाक के मायने, माचा ने लेर आपको पोळ में पड़्यो। पोळ में पड़ खट कहण को मायने आडो डकर आगळ दे ली मायने। पुलिस वाळा जार आडो, ए, बारे निकल। तने खिड़की मांय कर मुंडो काढ कियो, काई को? बारे निकल जल्दी। कियो बारे कर्फ्यू लाग्योड़ो है, कर्फ्यू में बारे कोनी आया करे, समझ्या का? कर्फ्यू हटी जर मते आ ज्या में। इयान का म्हाके डेगाना का आदमी। एक डेगाना को आदमी म्हाके काई सा, अठे डेगाना को एक कानाराम जाट, जको अठे अजमेर गियो परो डाढ़ पड़वाबा ने। डॉक्टर ने कियो, डॉक्टर साहब, डाढ़ पड़ाणी है, डाढ़ का कत्ता रिप्या लियो पाड़बा का? कियो के डाढ़ का तो 1000 रुपया लागी। कियो काई भोळी बात करो ना डॉक्टर साहब, 1000 रुपया कोई हुया करे डाढ़ का? सावळ बताओ। कियो रे भाई, इमें कीं कोनी, म्हारे तो 100 रुपया उबरना, मजदूरी 100 रुपया ही है। 900 रुपया को एक इंजेक्शन लगावां डाढ़ के सारे। बीऊं काई थारी डाढ़ सुन्न हो जाए, सुन्न हो जाए जर पछे बा थारे दुखे कोनी। कियो डॉक्टर साहब, सुन्न नी करावां, इयां ही पड़वा लियां जरे? जर वा 100 रुपया लागणा है। कियो वा थे तो थांका औजार पाती ले और मैं मुंडो खोलूं, थे तो इयां ही पाड़ालो आगे। अरे दूखी बार बोबाट पाड़ गांव परा कर, ए म्हे पाड़ां, थाको काई ले, थे तो पाड़ो। खैट कहण की ल्याए बे पलास र औजार ल्याए, अट्टी काटी दे औजाड़ा र डाढ़ ने पाड़ाली। कियो डॉक्टर साहब, कीं लारे रेगो तो? रेगो तो नी है। कियो रियो कीं कोनी? कियो वा कीं कोनी, आ कीं कोनी दुख्यो का? थे कियो ने के बार बोबाट पाड़ी। नागौर का हां, यां बोबाट कोनी पाड़्या करां, सूरवीर आदमी हां। कियो रे वाकई सूरवीर आदमी है साहब, जोरदार सूरवीर। अब काई हुयो सा, शाम का सगळा ही डॉक्टर घूमबा निकळ्या। जिसे एक दूजो दांतां आळो डॉक्टर हो, दूजो प्राइवेट हॉस्पिटल हो दांतां को, वो डॉक्टर, ओ डॉक्टर दोनों जणा जावे। जर ओ डॉक्टर बीने कियो जी, थां कने घणा ही दांत पड़वा वाळा आवे, आज एक नागौर जिला को सूरवीर जाट आयो यान को, जका के बिना सुन्न करिया, अर मैं जड़ जड़ पाड़्यो, वो तो परवाह ही नी करियो सा रे, हमूदो ही दुख्यो ही कोनी बीके। जर वो पहले वाळो दांतां वाळो डॉक्टर केवे, वो सुणे जको, वो कियो नांव कानाराम हो काई? कियो हां, नांव तो कानाराम हो, तू कियां जाणे? कियो बेईमान म्हार कनूं सुई भरवार लेगो, मैं कियो बारे बैठ जा आध घंटो जको मने लाध्यो ही कोनी पाछो वो। आधो घंटो बीने बारे बैठवा कियो, वो बठूं टुळियो जको दूजा सफाखाना में जार गले पाड़ाल, म्हार तो बीने सुन्न करिया ही। आ करी सा, है ने? हाँ। आज आपणे बे सैनिक शहीद हुगा ने, बाने श्रद्धांजलि के मांय कविता हुणाई दूं के? हैं? भाई, बाने श्रद्धांजलि में हुणणी चीज है, कविता तो हुणणी चीज है संदर। खैर, हुणणी नी चीज है तो कोई बात कोनी, पण आपणे बीच में कांई मेजर साहब बैठा है। तो मेजर साहब हुए जठे तो हुणणी चीज है ना? हाँ। मेजर साहब, थे कारगिल का युद्ध के मायने बठे ड्यूटी है बाहर, है ना आपकी? बठे ही है। तो आप बठे ड्यूटी कर रिया हो। मैं कारगिल तांई मैं कोनी पूग्यो हूँ हाल। मैं यां कई दूर पूग्योड़ो तो हूँ, यां हाव फोरी बातां अठे मत जाणज्यो ने। मैं कई कई जगह गियोड़ो हूँ। अण्णा आ दूदू म्हारी देख्योड़ी, आ गोठण म्हारी देख्योड़ी, ओ कुचेरो म्हारो देख्योड़ो बंदूकान, ओ गच्छीपुरो म्हारो देख्योड़ो, आ अजमेर आळी केकड़ी म्हारी देख्योड़ी, किशनगढ़ म्हारो देख्योड़ी, मैं कई दूर पूग्योड़ो हूँ। हाव फोरी बात अठे ही कोनी है ना। पण मैं कारगिल तांई बण कोनी गियो हाल। तो मैं अठे बैठो बैठो ही बींकी कल्पना करी हूँ बताऊँ थाने। ठीक है? तो कारगिल को युद्ध आप तो खुद ही लड़िया ही अभी टाइम। हाँ, तो कारगिल का युद्ध के ऊपर एक कविता सुणाऊं और मेजर साहब के सामने सुणाऊं, बताऊं थाने। कती जोर की बात है, सोनू है, सोना के मायने सुगंध और होगी, सुगंध कियां होगी कि मेजर साहब के मौजूदगी के मायने। अब आ है वीर रस की कविता। तो वीर रस की कविता सुनाने से पहले कविता की कुछ शर्तें होती है, उनसे आपको अवगत करा देता हूं कि कविता की क्या शर्तें होती है। कविता की यही शर्तें होती है कि कविता के कोई भाव, कविता के कोई शब्द या कविता की कोई पंक्ति अगर आपके समझ में आए और आपको अच्छा लगे तो आह की जगह आह कहना, वाह की जगह वाह कहना, खुलकर दाद देना। कविता अच्छी लगे तो ताली देना, कविता अच्छी नहीं लगे तो मुझे गाली देना, लेकिन कुछ न कुछ करते रहना, अपना जिंदा होने का सबूत जरूर देते रहना। ऐसे लगना चाहिए कि प्रबुद्ध पब्लिक के समक्ष सच्ची कविता पढ़ रहा हूं, अजंता एलोरा की गुफाओं में नहीं। आ अत्ती हिंदी 15 दिन तक रटियो तो रटीजी म्हारूं। ठीक है, हाँ। मने कांई हिंदी आवे कोनी। मने लोग के कांई प्योर मारवाड़ी, नहीं, प्योर मारवाड़ी में कवि। अरे मैं कियो प्योर कोनी, बीने प्योर किया करे प्योर ने। कारगिल का युद्ध में आपणा सैनिक बहुत विषम परिस्थिति में लड़े हा। कांई कांई विषम परिस्थितियां ही और किस्या किस्या एरिया में लड़ाइयां चाले ही, बी एरिया पर, के भई ई एरिया में लड़ाई चाले ही और ए विषम परिस्थितियां ही, बी के ऊपर चार लाइनां। के कारगिल, बटालिक, द्रास, लेह, मस्को, ई एरिया में लड़ाई चाले सा। के कारगिल, बटालिक, द्रास, लेह, मस्को, अति ठंड, 0 डिग्री तापमान रेवे हो, ऑक्सीजन, कीं समझ में आयो दीखे थांके है ना? हाँ, के नाश तो आयो कन्ने, हाँ, हाँ। ऑक्सीजन मिले नहीं चोटियां के ऊपर आने, 18,000 फुट ऊंची खूब होवे हो। अरे बोझ भी 25 किलो पीठ पाछे बांधियोड़ो, तो बर्फीली शिला खोद बंकर बणायो हो। चोटी बैठा घुसपैठिया गोलियां चलावता तो सामा चढ़सी ने झेल वीरत्व सजायो हो। सामा चढ़सी ने झेल वीरत्व सजायो हो। सामा चढ़सी ने झेल वीरत्व सजायो हो। जकी रेजिमेंटां कारगिल में चोखी लड़ी, सांतरी लड़ी, बाने चार लाइनां कि कुणसी कुणसी रेजिमेंटां बढ़िया लड़ी। कि वीर राज राइफल्स और जाट रेजिमेंट, सिख रेजिमेंट, नागा रेजिमेंट खावे ही, 18 ग्रेनेडियर्स कुमाऊं की रेजिमेंट, लद्दाख स्काउट वीरता दिखावे ही, पायलट वायुसेना ऊंची ऊंची पहाड़ियों पे तो छांट छांट गोला दाग छकाई छुड़ावे ही, चारों ओर मौत देखी घुसपैठी भाग छूट्या। शरीफा भी अमेरिका की गोद में घुस जाई ही, शरीफा भी अमेरिका की गोद में घुस जाई ही, शरीफा भी अमेरिका की गोद में घुस जाई ही। हाल मैं बोलूं जत्या ने नाश्ता मत दियो, म्हारी कांई निजर लागे और अगला पेड़ दोगी बारा। जका कारगिल में शहीद हुगा, बाने श्रद्धांजलि में चार लाइनां कि वफादारी, राष्ट्र प्रेम, आत्मविश्वास और लक्ष्य जीत निडरता शहीद होई जावे है। पाकिस्तानी जम्योड़ा घुसपैठिया ने उखाड़ फेंक स्वयं शीश देई मात शीश ने बचावे है। अरे आज थाकी शहादत पे म्हाने घणो अभिमान, अरे आज मात भारती भी घणी हरसावे है। 100 करोड़ आबादी से झुका रही तुम्हें शीश। आज पूरो देश थाने नमन करावे है, आज पूरो देश थाने नमन करावे है, आज पूरो देश थाने नमन करावे है। पाकिस्तान ज्यादा च्यां च्यों करबा लागो ने, जर परिचय में चार पंक्तियां दी, रे पाकिस्तान, तू म्हाने कमजोर मत समझ। म्हे यान का बडेरां की संतान हां, जकां को नांव लेबा ऊं पूरो ब्रह्मांड कांप जावे। तो यान का किसा बडेरा हा, दो चार बडेरां को नांव बतायो पाकिस्तान ने कि हम ही शकुंतला के लाल कहलाते हैं जो। शकुंतला का बेटा भरत, जका नार को जबाड़ो फाड़र मांयने हाथ घाल दियो। कि हम ही शकुंतला के लाल कहलाते हैं जो, सिंह शावकों का मुंह खोल हाथ डालते। हम जीजाबाई के सपूत वीर शिवाजी हैं, गर्जना हमारी सुन शेर भी चिंघाड़ते। हम पृथ्वीराज आंखों पर पट्टी बांध के भी, अरे 4 पास दूर बैठे गोरी को पछाड़ते। हम हैं प्रताप, जंगलों में रहना है स्वीकार, किंतु स्वाभिमान खोना हम नहीं जानते, किंतु स्वाभिमान खोना हम नहीं जानते, किंतु स्वाभिमान खोना हम नहीं जानते। आपां घुसपैठियां ने खदेड़ दिया, पछे कोड करियो, ओ चोखो काम नी करियो, बाने खदेड़बा का नी हा, बाने जान ऊं मार देता तो बे पाछा कोनी आता। पुलवामा के मायने आपणा 44 सैनिकां ने कोनी मारता बाने, सीआरपीएफ वाळां ने, और ने संसद में घुसता, करीं विधानसभा में घुस जा, करीं मंदिर में घुस जा, करीं मस्जिद में घुस जावे। मातृभूमि की तरफ चार पंक्तियां साची और आछी लागे तो अति जोर की तालियां बजाजो कि पाकिस्तान की पेलोड़ी सींव पर सुणी जावे। कि मातृभूमि कह रही जागो रे सपूतों मेरे। अरे पाछा पाकिस्तानी हिल्या हिल्या आवे छाने वो, चारों ओर घुस घुस आतंक मचाई रिया। ए घुसपैठी खदेड़ियोड़ा माने नी समझाने वो। अरे क्योंकि आंका जोग माड़ा मौत मते ल्यावे खींच। अरे तो बापो कट्या भी न कते ही ना माने वो। अब की खदेड़ो मती बीकी सीमा माई जाय, आडे कट मारो जड़ां मूल स्यूं गमाने वो, आडे कट मारो जड़ां मूल स्यूं गमाने वो, आडे कट मारो जड़ां मूल स्यूं गमाने वो। चापलूसी घुसपैठ रोजीना को छाती कूटो, आखिरी भिड़ंत इको नाम नी रखाणो है। साचे लाया भाड़ा कहे है तो दुष्ट घुसपैठी, दीखता ही गीदड़ां के सींग वे खा जाणो है। अरे माता कहे ऐन वक्त दूध ने लजाजो मती, अरे मारो बिजली से टूट पाक ने मिटाणो है। सोवन कहे री सुणो भारत की वीर सेना, दियो माथो मात ही को माथ के चढ़ाणो है, दियो माथो मात ही को माथ के चढ़ाणो है, दियो माथो मात ही को माथ के चढ़ाणो है। बर्फीली घाटियों में मेह पड़े बर्फीलो, बर्फीले धोले मेह को रंग बदलाणो है। मेघों जैसी गर्जना करो, टूटो काटो मारो, अरे बुगला रूपी दुष्ट छाती खून बरसाणो है। अरे मिनखपणा ने जाण कई वार दीनी माफी, अरे अब की तो बार बीने धूल चटवाणो है। सोवन कहे री सुणो भारत की वीर सेना, आयो साचो मौको इको ऊत ही उठाणो है, आयो साचो मौको इको ऊत ही उठाणो है, आयो साचो मौको इको ऊत ही उठाणो है। सोवन कहे री सुणो भारत की वीर सेना, लप लप करे नाग जी ने कुचलाणो है। कारगिल कश्मीर काची कोर काळजा की, वो दुष्ट लेबो चावे जीने सबक सिखाणो है। अरे मारिया पेली खोड़ला की लार बीकी छोड़ो मती। अरे दोई देश न्यारा न्यारा नहीं रखवाणो है। दुनिया का नक्शा में ही गोबर स्यूं नीप दीजो, उधम करके आंगणा ने पाछो ही मिलाणो है, उधम करके आंगणा ने पाछो ही मिलाणो है, उधम करके आंगणा ने पाछो ही मिलाणो है। सोवन कहे री सुणो भारत की वीर सेना, अरे चक्कर करके घुसपैठिया की बलि चढ़वाणो है। आंख्या और हिड़दा को काढ़ो काचो खून बांको, ठंडो ठंडो पीवे मात काळजो ठराणो है। अरे बोटी बोटी भाग भगतां री भला बेगी पाड़ो बांकी। अरे चंगो बणा सोई तो वे देवी के चढ़ाणू है, देखे हिंगलाज माँ के कराची में ठेठ धोक, फटकारो तिरंगा को कराची फहराणो है, फटकारो तिरंगा को कराची फहराणो है, फटकारो तिरंगा को कराची फहराणो है। आपणे राजीपा हुया, पण बो राजीपा ने नी माने। जको राजीपा ने नी माने ने, बीने माडियाणी राजीपो मना देणो चाहिजे। के बार बार पाड़ोसी की राड़ सदा जाण बुरी। ताशकंद शिमला के राजीनामे किए थे, उन राजीनामा ने उलांघने लगे, उनारी जीभ खींच करके जुबान नोच लीजिए। अरे पहली करे समझौता पाछले उलांघ उन्हें, अरे ऐसे दोगलों को तो समूल नष्ट कीजिए। चक्रवर्ती राष्ट्र हिंदुस्तान को बनाए, अब पाकिस्तान को तो सूपड़ो ही साफ कीजिए, पाकिस्तान को तो सूपड़ो ही साफ कीजिए, पाकिस्तान को तो सूपड़ो ही साफ कीजिए। कारगिल युद्ध माई जोरदार हार देख, घुसपैठी जीव बचा बचा कर भागता। एक भूल आपां करी, जीवता ने जाबा दिया, पकड़ में आया ज्याने जेल माई डालता। दूजे दिन ही जेल माई डाल्योड़ा ने मार देता। अरे तो भी अपना हर के विमान ना उड़ावता। लाखों का कातिल और हजारों जुल्म किया, सजा मिले मौत जिने जिंदा नहीं जावता, सजा मिले मौत जिने जिंदा नहीं जावता, सजा मिले मौत जिने जिंदा नहीं जावता। सैकड़ों सैनिक ज्याने पकड़ता हुआ शहीद, बां शहीदां ने सच्ची श्रद्धांजलि दिलवाणो है। एक परिवर्तन संविधान माई कर, वो छोड़ने को नियम संविधान से छुड़ाणो है। अरे इसा दुर्दांत कुख्यात उग्रवादियां ने, अरे मात्र एक दिन जेल माई रखवाणो है, या तो मुठभेड़ माई मरियोड़ा बताई दो, या दूजे दिन सरेआम फांसी दिलवाणो है, दूजे दिन सरेआम फांसी दिलवाणो है, दूजे दिन सरेआम फांसी दिलवाणो है। ज्यादा चांचू करबा लागो पाकिस्तान, जद आपां पोखरण के मायने पांच परमाणु बम फोड़र बताया पाकिस्तान ने, अरे म्हे परमाणु शक्ति संपन्न देश हां, थे तू म्हाने फोरा मत समझे ने पाकिस्तान, ए देख परमाणु बम रिया मगन, पांच परमाणु बम फोड़र बीने बताया। बी टेम आपां कांई छोटी भूल करगा के छाने छाने छेड़खानी करी जद पाकिस्तानी, तब मजबूर हो दिखाया हमने बल था। पांच परमाणु परीक्षण पोखरण पर चौंक उठा विश्व, मच गया हलचल था। ये विमान हरण कारगिल युद्ध होतो नहीं। अरे एक समझदारी यदि आपां तब करता, एक परमाणु बम यां पे फोड़ नाखता तो तालिबान पाकिस्तान धूल भेळा रळता, तालिबान पाकिस्तान धूल भेळा रळता, तालिबान पाकिस्तान धूल भेळा रळता। कविता की आखिरी पंक्ति है कि बंटवारा, दो युद्ध, फिर कारगिल युद्ध, ये विमान संसद कांड सहन नहीं हुई है। सीमा पर खून उबळ्योड़ा खड़ा है सैनिक, उनके भी रक्त का अब शौर्य तो देखिए। अरे अग्नि वे नाग त्रिशूल और पृथ्वी को, ये आपणी मिसाइलां का नाम है कि अग्नि वे नाग त्रिशूल और पृथ्वी को, अरे दुश्मनों पे थोड़े गोले दागने तो दीजिए। एक जोरदार आर पार युद्ध कर अब पाकिस्तान हिंदुस्तान एक मेक कीजिए। वक्त की पुकार, एक और युद्ध कीजिए। वक्त की पुकार, जोरदार युद्ध कीजिए। वक्त की पुकार, आर पार युद्ध कीजिए। युद्ध रोक करके अनर्थ मत कीजिए। युद्ध रोक करके अनर्थ मत कीजिए। जय भारत। बहुत सुंदर और ओज से भरी हुई ये कविता ओज और आवाज के धनी भाई सोहनदान जी चारण ने आपके बीच में प्रस्तुत की है। और उनकी नज़र नहीं लगे भोजन पर, इसलिए मैंने एक कोफ्ता पहले उठा के उनको चढ़ा दिया है, हालांकि अभी तक उन्होंने ग्रहण नहीं किया है।